आवे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। जीना चाहवे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। हम सारे के हाँ भिखारी। क्यूकर हाँ भिखारी? आप सोचोगे, मैं तो किमे मांगती नहीं किसे ते, मेरे घर में तो साड़ी भी भतेरी है, मेरे घर में तो सारी चीज है, सारे साधन भी, एसी भी है म्हारे, गाड़ी भी है म्हारे, सर्विस भी सारे करे हैं, हम कदे नहीं मांगते। पर आप सारे रोज मांगा, आप सारे भी मांगो। के मांगो हो? बहू बढ़िया दे दे, पोता दे दे, घर में सुख शांति दे दे। मांगना तो मांगना हो है, चाहे किमे मांगना हो, सारे मांगते हैं, सारी दुनिया। अर परमात्मा के कहवे है, मेरी सुन लो, मैं बैगर ते प्रिंस बना दूंगा। आड़े, ये हम, ये कांटा की सेज पे यूं पड़ा ना, कटोरा ठा रहा। कटोरे में चाहे अगला रुपये गेर दो, चाहे थोड़ी ही शांति अर प्यार गेर दो, कटोरा तो कटोरा हुआ ना। तो इसे ते इसे बना देगा, बैगर ते प्रिंस, राजकुमार बनाने खातर आया। जीना चाहवे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। ओ, टूची बात मांगणा कहणा, सोचण ते भी घणा देवे, सोचण ते भी घणा देवे। रियलिटी रॉयल्टी की पर्सनैलिटी बेस्ट बना देवे, रियलिटी रॉयल्टी की पर्सनैलिटी बेस्ट बना देवे। वो सोचण ते भी घणा देवे। फिर लोग सुनेंगे ध्यान ते, जो निकले तेरी जबान ते, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। जीना चाहवे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। कई बार के हो है, अगले आदमी का ठाडा ब्योंत हो है, अर हम मांग ला हाँ छोटी चीज। मान लो अगला आदमी आपने लाख रुपये दे सके है, अर हम न्यू कह दें 100 रुपये की जरूरत है जी, 100 रुपये दे दो, तो इसका मतलब कम मांग्या हमने। परमात्मा कुण है, न्यू कह मैं थारा भाग बना दिया, अर हम के कह दें, हाँ बस मेरे छोरे की नौकरी लग जाए। भाग में तो सारी चीज आ गई है, लेकिन हमने इतनी बड़ी चीज छोड़ के ना छोटी छोटी चीज मांगी, बेटा दे दे, पोता दे दे, हैं, छोरी ना दिए, म्हारे घर में बहू बढ़िया दे दे। तो ये छोटी छोटी चीज मांगी परमात्मा ते हमने, न्यू नहीं देखा भगवान का देण का ब्योंत कितना बड़ा है। कम से कम अगले के ब्योंत के अनुसार तो मांगा, लेकिन हमने मांगना ही ना आया, हमने छोटी छोटी चीज मांगी। परमात्मा ते के मांगी? अक हे भगवान, मेरे गोडे दुखे हैं, गोडे ठीक कर दे। भगवान स्पेयर पार्ट्स की दुकान खोल रहा है, हैं? अक मड़ा इसका टायर बदल दे, इसकी या बदल दे, इसकी या। भगवान को मैं तो सारा ही बदल दूंगा, इसे बना दूंगा। सिर्फ गोडे बदल दे, आंख बदल दे, इसकी कूणी दुख है, इसका घुटना दुख है, इसकी आंख्यां में दर्द है, एक एक चीज कोनी बदलता परमात्मा। भगवान न्यू कह, मैं तो सारी चीज नई कर दूंगा, एकदम न्यू पीस बना दूंगा थमने, और वो भी इसा बना दूंगा जिसा थमने सोचा ही नहीं होगा। तो हम जो सोच भी नहीं सकते, वो देण खातर आया परमात्मा। जीना चाहवे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। हो, दर दर घर घर गिर गिर करता, डोले सारी गाल में, डोले सारी गाल में। बक बक बोले अर्थ बिना रे, नीत बिराणी साल में। बक बक चालेंगे गाल में के। अर कदे न्यूं देख्या, कदे न्यूं देख्या, दोनों साइड के घरां में किमे किमे देखदे चालेंगे, बहुत गंदा लाग्या करेगा। न्यू ए रास्ते में के लड़के चालदे हों अर आप जाओ हो गली में के, और घूर घूर के ने लड़कियां कानी, मातायां कानी देखे जावें तो कितना गंदा लागे है ना। तो परमात्मा ने के बताया कि ईब ताईं थारी सारी आदत खराब हो रही थी और उसे तो संस्कार खराब बन रहे थे म्हारे। तो ये सारी चीज चेंज करके ना परमात्मा के कहवे है, अक मैं सम्मान तै जीना सिखा दूंगा तुम्हें। अब दूसरे की तरफ नीत बिराणी साल में कोनी रहेगी, इनके के बण्या है, इनके किसी बहू आई है, इनके के चाल रहा है। फिर इन चीजां की तरफ ध्यान नहीं जावेगा। परमात्मा ने बताया, सम्मान तै जीना सिखाऊंगा और दूसरी चीज झोली भर दूंगा वरदानां तै। थम के मांगो, वह सारी चीज तो किमे भी कोनी, परमात्मा देण आया है, क्योंकि भंडार खोल राखे। एक एक चीज गिण गिण कोनी देंदा परमात्मा। परमात्मा तो ऊं भी भगवान खातर के मशहूर है कि दाता दे जब छप्पर फाड़ के दे, गिनती करके कोनी देंदा। अगले चार तिरती दे दिए, तीन तिरती दे दिए, दो तिरती दे दिए। भगवान थारा बरगा थोड़ी है जो नणंद ने सूट गिण गिण दे। 2 दिन रुकी है तो दो सूट बांध दिए, 10 दिन रुकी है तो आठ सूट बांध दिए। परमात्मा कोनी करता, वो तो थाम ही कर लो। भगवान आके दे है बिना गिनती, बिना तोल के। आपकी हिम्मत होनी चाहिए लेण की बस। हम लेण में कर द्यां हां कंजूसी, भगवान देण में कोनी करता। जीणा चाहवे शान तै, छुटकारा दे भान तै, घर तू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान तै। और वो जिन खातर थम 24 घंटे लागे रहो ना, वे किसे ने बेरा है? ओ करे नशा और बके गाल, सब देख देख के रोवे से, सब देख देख के रोवे से। ओ करे नशा और बके गाल, सब देख देख के रोवे से, सब देख देख के रोवे से। बेरा ना कद रांद कटेगी, सांस घाल के सोवे से। बेरा ना कद रांद कटेगी, सांस घाल के सोवे से। सब देख देख के रोवे से, माणस ना हैवान से। मदाना सुना है? झज्जर के पास एक गांव है मदाना। काल की घटना बेरा आपने? एक आदमी, उसके दो बालक थे और एक उसकी पत्नी। सारे घर में ठीक ठाक है, कोई रोला भी नहीं, किमे दिक्कत भी नहीं, इब ताईं तो कुछ नहीं बेरा। 16 साल की लड़की थी, 14 साल का लड़का था और उनका बाप सर्विस करा करता, गार्ड की सर्विस थी उसकी। उस आदमी ने तीनों मार दिए, दोनों बालक मार दिए, अपनी पत्नी मार दी, तीनों ने मार के ने और अपने भाई धोरै आ गया रोहतक। उसका बड़ा भाई रोहतक था। रोहतक आया अपने भाई धोरै और अपने भाई तै या चीज बता गया कि मैंने किस पे पीसे ले राखे हैं और किस तै दे राखे हैं, लेना देना मोटा मोटा, वो उस तै बता गया और उल्टा अपने घरां चला गया और जाके खुद फांसी खाई। आप के सोचो, आदमी रह रहे हैं? ये आदमी है? ओ करे नशा और बके गाल, सब देख देख के रोवे से, सब देख देख के रोवे से। माणस ना हैवान से, पक्का ए शैतान से, बैगर टू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। या चीज बताओ, वो आदमी सिर्फ उस्से के धोरै कोनी पड़ा यो, उस्से के प्रॉब्लम कोनी, थारे साथ भी उसके है। अपने सारा के घरां में आदमी है ने, और आदमी का किस टाइम उसी चीज से दिमाग खराब हो गया, रात में उठ के सारा ने काट गिरे, कोई भरोसा ही ना है। क्योंकि तड़के आप सोच के देखो, तड़के आप जिस आदमी ने देखो हो, वो किसे टोन में बात करे है, दोपहर में मिलोगे और किमे बदल जाएगा, सांझ के बात करोगे और ढाल का चेंज होया पाओगा। आप सोचोगे, मन्ने तो ऐसा किमे कहा भी कोनी, इसके हो के गया, प्रॉब्लम के है? आप कारण कोनी होंदे। लड़के मन मान के किस तरह आ रहा हो बाहर, दिमाग खराब बात तो करके आ रहा है, और कोई काबू अपने ऊपर है ही ना, क्योंकि सारे ज्ञान थोड़ी सुने हैं। ज्ञान सुनती हैं तो हमने के बता रखा है, जब दिमाग खराब होने लगे और भीतर तै गड़बड़ महसूस होवे कि भाई मैं ठीक नहीं, मैं परेशान हूँ, आप उठा के परमात्मा की एक मुरली पढ़ो, आप पढ़ोगे, पढ़ते पढ़ते आप सेट हो जाओगे। आदमी शाम को उनका चला गया। तो म्हारे पास तो या दवाई है, ज्याए तो या दवाई देण खातर आए हाँ। अगर दूसरे का कोढ़ पर किसका दिमाग खराब हो जा, उसकी बजाय अपना ध्यान रखना घणा जरूरी है। आजकल जो गाड़ी चलावे हैं ना रोड पे, उन्हें एक चीज का ध्यान रखना पड़ेगा। मैं मेरी गाड़ी ठीक चलाऊं हूँ, पर के बेरा अगला दारू पी के चलांदा हो तो, अगले ने नींद आ गई तो ठोके तो मेरे में गा। आपने गलती करने की जरूरत कोनी है, दूसरे का दिमाग इतना खराब है कि वो आपकी गलती आप पकड़ लेगा। हमने अपना ध्यान तो रखना है रखना, दूसरे का भी रखना पड़ेगा। तो जहां तक पहली चीज तो एक बात बताऊं, ईब जो खतरनाक माहौल चाल रहा है इसमें, एक तो घणा सा किसे से लड़ो ना, अगला लड़न ने तैयार भी बैठा हो ने, तो चुपचाप अपने उसकी पानी रोटी जो चाहिए वो दे के ने और एक साइड हो जा अपने। उस टाइम घणी सी जिद करने की जरूरत कोनी ने, हो रहा है टूम घड़ाने की, साड़ी मंगवाने की, इसी जरूरत कोनी, जिंदे रहोगे तो पहरोगे ने। तो आजकल अपने शांत रहने की जरूरत है। हम परमात्मा की रोज सुनी जाओ और शांत रहना सीख जाओ, अगला आदमी धीरे धीरे खुद शांत हो जाता है। ठीक है ना, इस चीज की बहुत जरूरत है, क्योंकि सबसे पहली चीज तो है जिंदा रहोगे फिर करोगे कि संस्कार भी जब बनावांगे, जब बचाएंगे, क्योंकि किसी की भेंट चढ़ गई, जब वो बलिए चढ़ा लिया, हो लिया, कर लिया कर पुरुषार्थ। जीना चाहे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगड्डू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। ओ इंद्र शर्मा भला करे, क्यों कोसे से बिन बात बता, क्यों कोसे से बिन बात बता। बोल तेरा के ठा राख्या से, रोवे से दिन रात सदा। बोल तेरा के ठा राख्या से, रोवे से दिन रात सदा। क्यों कोसे से बिन बात बता, बता बड़म्बा गाम से, फिरनी पे लाल मकान से, बैगड्डू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। जीना चावे शान ते, छुटकारा दे भान ते, बैगड्डू प्रिंस बना देगा, चल मिलवा दूं भगवान ते। सारी चीज ठीक कर देगा। अर ईब दुनिया में आ रहा है, मिलना हो तो बाबू है थारा, को दूर का रिश्तेदार कोनी ने, अब बिना भेटी भी काम चल जाएगा। और जब मरांगे तो आगे ही पावेगा, उससे के तो बचाना। तो बचने की गुंजाइश कोनी कुछ भी। आड़े खाक ते रहना है, आगे बढ़िया जगह जाना है, परमात्मा के पास लाड ते प्यार ते रहना है, तो परमात्मा की सुन लो, ठीक है?